खिलौने ले लो। कोई घर में है के? मैं कहा कोई नन्ना बालक घर में है के? खिलौने बेचूं। बालक भी आ जांगे, पहले तू तो भीतर ने आ। ले, आगी ताऊ। अब बता, कौन सा खिलौना लेवेगा? देख री, तू चाहे मुझे हाऊ बोल या बिलाऊ बोल, पर ताऊ, ताऊ मत बोल। नया जमाना और नई सोच। आय हाय, मैं तो सोच रही थी कि तेरे पाँव कब्र में लटक रहे होंगे, पर तू तो बड़ा जीदार निकला रे। समझ गई, बड़ी जल्दी समझ गई। बड़ी सुथरी छोरी है। के नाम है तेरा? नाम ते के लेवेगा? अरे, कुछ ना बिगड़ता हो तो बता दे। माया नाम है मेरा। और तेरा नाम के है? बिलाऊ? म्याऊं म्याऊं। तैने वो फिल्म देखी है, चीनी कम है? हाँ, हाँ, जिसमें वो बूढ़ा छोरी गैल ब्याह करे है। हाँ, वही। कैसी लगी? मन्ने तो लागे तू अपने आप को बड़ा अमिताभ बच्चन समझे है। अलख निरंजन। ये कौन है? अलख निरंजन, मैं रमता जोगी, मैं रमता जोगी, मैं रमता जोगी, मैं रमता जोगी। मैं इनका चेला, ये मेरे गुरुजी। मैं इनका चेला, ये मेरे गुरुजी हैं। अलख निरंजन। जय हो गुरुजी। ए इमरती, जल्दी आ, पूजा की थाली ले आ, गुरुजी आ गए। हाँ, हाँ, आई, आई। आजा, आजा, जल्दी आ। ये लो दादी जी, पूजा की थाली। अलख निरंजन, मैं रमता जोगी, मैं रमता जोगी, मैं रमता जोगी, मैं रमता जोगी। अलख निरंजन। गुरुजी, जैसा आपने कहा था, वैसे मैंने आपके रहने का इंतजाम कर दिया है। हाँ सावित्री, हमें खुले में रहना अच्छा लगता है। हाँ। अरे गुरु जगदीश, आप? राम राम, राम राम। तुम कौन हो देवी? मने ना पहचाना? मैं चमोला गांव, मुजफ्फरनगर की खिलौने बेचने वाली माया। माया? हाँ महाराज। महाराज, आपको ध्यान होगा, जब मेरे भाई को सांप ने काट लिया था, फिर उसको आपने जिंदा कर दिया था। हाँ, हाँ। हाँ, महाराज, महाराज, नहीं पहचाना? वो गांव में किसी की चाची को भूत प्रेत का साया लग गया, फिर उसके भूत प्रेत को महाराज ने दूर कर दिया। महाराज। हाँ, हाँ, पहचाना, माया। अब पूजा पाठ में व्यस्त रहता हूँ, इसलिए पहचान नहीं पाया। अच्छा। माया, इनसे मिलो, ये है सावित्री, हमारी शिष्या। अब इसी के कहने पे 2 दिन के लिए इसके घर चले आए। ना महाराज, 4 दिन से पहले ना जान दूं। पागल होगी के? पखंडियों को घर घुसावे। अरे रोटी खिला, चलता कर। सावित्री, ये अज्ञानी कौन है जो हमारे प्रताप को नहीं जानता? माफ करना गुरुजी, ये मेरे पतिदेव हैं। पाँव छुओ इनके। हाँ? अरे, ये आप क्या कर रहे हैं? गुरुजी के पाँव छुओ। इतने बड़े महात्मा खुद चल के आपके घर पे आए हैं। छू लूं? छू लेता हूँ। मैंने कहा था नहीं छुए, लेकिन इस छोरी ने कहा तो छू लिए। गुरुजी, अगर आपकी आज्ञा हो तो मैं 2 दिन यहाँ आपके साथ रुक जाऊं, थारी सेवा का भी मौका मिलेगा। पति तो मेरा मर गया। अच्छा हुआ। हाँ, हाँ, क्यों नहीं? क्यों सावित्री? जी, जी गुरुजी, जैसी आपकी इच्छा। और फिर गुरु का चेला तो म्हारे लिए भगवान जैसा ही होवे है। दुखीराम। जी। तू गुरुजी को उनके स्थान पर छोड़ के आ। आ बेटी, चल तू मेरे साथ रसोई में चल। जी माँ। आजा। ओए होए, बन गया क्या? बद्री? हाँ, बोलो। सुन, तू गुरुजी को लेके चल, मैं रसोई में हाथ बटाता हूँ। ठीक है, आओ महाराज। बन गया काम। रमता जोगी, मैं रमता जोगी, ओए होए, ओए होए, ओए होए, ओए होए।